वो हमारा घर का लक्ष्मी बिया। हमरा भाई लोगन के सदा तरक्की दिहा, उनकर एकता, उनकर प्रेम हमेशा ऐसे ही बनौले रखिया प्रभु। काजल रघवानी से जौन भोजपुरी का भी उभरत कलाकार बाड़ी लोग, उनका लोग के सीखे के चाहिए कि ढोढ़ी चोली और जोबन दिखा के और पेट दिखा के और नग्नता और फुहरता फैला के सफलता हासिल ना हुई। अगर कलाकार बने के बा, आर्टिस्ट बने के बा, तो काजल रघवानी से सीखे के पड़े। ए रुपया पे सिर्फ तोहार रखा, हमने तो नौकरी कर रहा मानी जा। ले ये तोहार धनराज सेठ रिश्ता लेके आयल बानी। अरे हमने तो सपना देखत रहनी कि अपना बहन का शादी बहुत बड़ घर में कैल जाए, लेकिन इतना बड़ घर में हुई ये तब सोचले भी ना रहनी हमने। संजय पांडे जैसा कलाकार बने के पड़ी कि अगर डायलॉग में जान भी नहीं खे तो ओकरा के ऐसा तरीका से पेश कर देवेलन कि वो डायलॉग सबसे बेस्ट डायलॉग हो जाला। कलाकारी अदाकारी एकरा के कहल जाला। तू और हम मिलके कर्जा ले लेल जाई। ठीक बा भैया। शादी ब्याह कर्जा लेके सारा कमाई चल जाइयो हमें, और 15 लाख लेके कन्हैया मजा करी मजा। कन्हैया के पैसा से ही ब्याह शादी होई। फैसला लेने कैसन फैसला? बंटवारा का। अब एहजे से ही घर में विघ्न और घर के टूटे के जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, वो सब कोई के सांझे बिहान चैनल पर स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ट्रेलर के नाम है ननद, और ननद फिल्म में एक्ट्रेस के भूमिका में बाड़ी काजल रघवानी और रिंकू घोष, और अभिनेता के रूप में बाणे संजय पांडे और सह कलाकार लोग बाड़न। ये एगो जौन फिल्म बा पारिवारिक फिल्म बा, और ये फिल्म में घर के गृह युद्ध के और शीत युद्ध के और एगो हंसत खेलत घर के कैसे उजड़त और उजड़ जाला और वीरान पड़ जाला, ओकरे कहानी दर्शावल बा। तो कहानी के शुरुआत ऐसे होखा था कि संजय पांडे बड़ भाई के भूमिका में बाड़न, उनकर दूगो छोट भाई बाड़न और एगो बहन बाड़ी। संजय पांडे अपना बल से, अपना मेहनत से और अपना हिम्मत से अपना घर के विपदा से निकाल के सकुशल और सुरक्षित जगह पर ले जाए खातिर जी तोड़ मेहनत करता। समय बीतत जाता और बड़ा संघर्ष के जिंदगी जीते हुए मुसीबत के दौर से पूरा परिवार बाहर निकल जाता। लेकिन कहानी में बदलाव तब आवता, और हर एक कोई के जिंदगी में चाहे घर में बदलाव तब आवेला जब तीसरका आदमी के बुद्धि से जौन मेन आदमी बा उ चले लागेला। और सही ये जो ननद सिनेमा बा, एह में एंट्री होखता भौजाई लोग के। एकरा पहले दू भाई एगो बहन के घर बड़ा प्रफुल्लित और सुगंधित और खुशहाली के दौर से चलत रहे। समय बीतत जाता। अब जौन एगो बहन बाड़ी, जौन बहन के रूप में काजल रघवानी बाड़ी है जा, इनका ब्याह के समय आ जाता। जब ब्याह के समय आता तो काजल रघवानी के शादी करे खातिर पैसा चाहिए। अब इस शादी खातिर टोटल खर्चा 15 लाख के आवता, और अब एहजे से ही घर में विघ्न और घर के टूटे के शुरुआत होखता। अब जौन संजय पांडे के पत्नी बाड़ी और बिचला भाई के मेहरारू जौन बाड़ी, वो दोनों जना मिलत ताड़ी लोग, और अब घर के बर्बादी खातिर शंखनाद कर दे ताड़ी लोग। वो अपना पति से कहा ताड़ी कि 15 लाख रुपया तू कहाँ से देबा, खाली तहरे एगो बहन है। जौन 15 लाख छोटका के दिल गइल बा बिजनेस करे खातिर चाहे पढ़े खातिर, वही पैसा से बियाह होई। अगर जब छोटका के कान में पड़ता तो छोटका भाई कहता कि ठीक बा भैया 15 लाख रुपया हमारा भी बा, उक से बहन के बियाह कर दिया। और 15 लाख रुपया से बहन के बियाह हो जाता, और कहानी यही जे थमत नहीं खे। कहानी आगे बढ़ता। अब स्थिति ऐसा हो जाता कि जौन बड़का भाई 15 लाख रुपया छोटका भाई खातिर त्याग कर दिल रहे, अब उहे बड़का भाई कहता कि अब हमारा बंटवारा चाहिए, अलगा होके के बाद। अभी जब बात पहुंचा था बहन के पास, तो बहन अब आवतिया, जब हिस्सा उसा बटा जाता तो बहन कहती है कि अब हमारो हिस्सा चाहिए, कहे से कि बाप के हमू संतान हैं। ये जो मैंने वो घर के कहानी बा, जो घर के गृह युद्ध बा, जो हर घर में बा, बस लखात नहीं खे, लोग बतावत नहीं खे, लोग दर्शावल नहीं खे चाहत। कुछ ऐसा लोग होला हर एक परिवार में, हर एक घर में, कि वो चाहेला कि सांपों मर जाओ और लाठियों ना टूटे।
हम जौन चाहतानी वो कामो हो जाओ और हम समाज में चिन्हबो ना करी, पहचानबो ना करी। तो हमारा भाषा में उनका लोग खातिर और ऐसा व्यक्ति खातिर ये एको शब्द बा, तू ही सबसे ढेर चालाक भइल बाड़ा। अवतार तो नहीं खा ले ले, ये धरती पर तू पैदा वही कोख से भइल बाड़ा जौना कोख से तार भाई तार बहन भइल बा, तो तारा भी इतना ज्ञान कैसे। खैर खैर ये फिल्म पारिवारिक फिल्म बा। काजल राघवानी के माने के पड़े कि अपना एक्टिंग से और अपना डायलॉग डिलीवरी से कैसे जनता के और ऑडियंस के दिल पर राज कैल जाला। काजल राघवानी से जौन भोजपुरी का भी उभरत कलाकार बाड़ी लोग, उनका लोग के सीखे के चाहिए कि ढोढ़ी चोली और जोबन दिखा के और पेट दिखा के और नग्नता और फुहरता फैला के सफलता हासिल ना हुई। अगर कलाकार बने के बा, आर्टिस्ट बने के बा, तो काजल राघवानी से सीखे के पड़ी। संजय पांडे जैसा कलाकार बने के पड़ी कि अगर डायलॉग में जान भी नहीं खे तो ओकरा के ऐसा तरीका से पेश कर देवेलन कि वो डायलॉग सबसे बेस्ट डायलॉग हो जाला। कलाकारी अदाकारी एकरा के कहल जाला कि एगो मामूली सा स्क्रिप्ट और मामूली से स्टोरी के परफेक्ट और टॉप लेवल के कहानी बनावे के मादा जौना में होके उहे कलाकार और उहे कलाकारी और उहे अदाकारी के हमने की प्रोत्साहित और प्रोत्साहन देवे के चाहिए। लेकिन हमारे एगो सुझाव बा, जे एकर प्रोड्यूसर बाणन, जे एकर डायरेक्टर बाणन, कि ट्रेलर को ट्रेलर लिखा रखे सब है। पूरा कहानी अगर ट्रेलर में डाल दे हम जा तो फिर ऑडियंस सिनेमा हॉल तक खींच के ले आवल बहुत मुश्किल बा। और एजा एकरा साथे इहो कहब कि जे लटकन झटकन और फिर चोली जोबन के इंटरेस्ट रखत हुई, ओकरा में जेकरा मन लागत हुई, ओकरा खातिर फिल्म नहीं खे। खैर जैसे ही एक फिल्म आई तो ओकर रिव्यू हम रउआ सब के सामने वस्त से लेके आई। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। और हाँ, ये वीडियो अगर रउआ सब यूट्यूब पर देखता नहीं जा तो सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर रउआ सब ये वीडियो फेसबुक पर देखता नहीं जा तो सांझे बिहाने चैनल के फॉलो कर ली जा। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। आज के वीडियो में इतना ही। नमस्कार।